दुगोला के कार्यक्रम बा आज यह बात के हमरा मालूम हो गए कि संहत से बहुत प्रभाव होला। सही बात। कमलेश देहाती या प्रदुमन परदेसी के जोड़ी 2022 में बनल है। मई महीना से लगभग हमने के लगातार गीत संगीत शुरू बना सिकंदर भैया। सही बात। मई से ये अगस्त है। देखा हमारा से जब इनकर संगत ना रहे ओ बेरी खाली गीत गाओ सातवा में के पातवा में के जब से हमारा संगत भले देखा था दिन प्रतिदिन गीत संगीत राउर चेंज होते जाती है। इस संगत के नु प्रभाव हो। स्कॉर्पियो लिया गल संगत के प्रभाव। सही बात। भगवान से प्रार्थना करम कि तुरंत राउर फॉर्च्यूनर लिया जाओ। हमारा प्रेम मोहब्बत में रहुआ कहियो कमी ना मिली। कहियो कमी ना मिली। स्कॉर्पियो लिया तक लिया तुरंत रहुआ द्वार पर फॉर्च्यूनर लगी। टेंशन लेला के काम नहीं खे। नो टेंशन। राउर त आंख देख के इतना दर्द होला हमरा। जे दिन से रहुआ दरवाजा पर हम गिरल बानी कबो काल मन करता कि जाई आ बलिया के कोनो बढ़िया खाला डॉक्टर से हम अपन आंख निकलवा के रहुआ के आंख दे। सही बात। सही बात। लेकिन ऐसा हो ही ना सकेला। होई तो हम कह देते लेकिन ऐसा हो ही ना सकेला। लेकिन चली गीत संगीत दुगोला के माध्यम से हमने का तनी आनंद लेवे के बा। दुगोला के कार्यक्रम चले दुगोला लेखना हुई तले मजा आई ना। अरे वो सबे दुगोला देखे खातिर आइल बनी जवा। जमाना हो गल बा 2020 के। अब 2020 भी खत्म बा 1010 के जमाना हो गल बा। मारे के बाद तुम्हारा ना तब बोल्ड हो गया। अहू में 3G के जमाना नहीं है। संगे संगे 4G आ गल बा। 4G के बाद हटाई तुरंत 5G लॉन्च होखे वाला बा। लेकिन सबसे तेज नेटवर्क 4G के आज के डेट में कौना सिम के बेसी काम करता? एयरसेल के। एयरसेल ना एयरसेल कहिए बंद हो गई। आज के डेट में सबसे तेज नेटवर्क जानता रहा कौना सिम के बेसी काम करता? जियो के और प्रदुमन परदेसी के। गली गली मोहल्ला मोहल्ला में तहलका मचा के रखले बा। सही बात। बढ़िया बात बा। बढ़िया बात बा। तो हम लोग से राय लेवल चाहते नहीं कि दुगोला शुरू करी नु हम। कौन दिक्कत नहीं खनू नो। देखी इहे प्रभाव पड़ेला हमरे जोरे गए मनु तब पब्लिक की ओर से रहुओ है फुल सपोर्ट लेवे के लूर आ जाएगी। ना तो वो खरी लेखा गाँव के रह जाए जीवन भर कुछ होखे वाला नहीं खे। एक खाली हम श्रोता से राय लेनी हाँ का है श्रोता भगवान हो खेले। अब प्रदुमन परदेसी जिस मंच पे जाता है वहाँ पे अपने श्रोता से राय लेकर ही कार्यक्रम की शुरुआत करता है। तरुआ लोग जब चाहता नहीं कि दुगोला शुरू करी तो जे जहां बा सब कोई तनी हाथ उठा के अपना बेटा भाई भतीजा प्रदुमन के थाली बजा के आशीर्वाद देवे की कार्यक्रम शुरू करी। सब कोई या तनी आओ मिजाज में। लइका माई से कहले कि ए माई अरे सब है जानेला बेटा खातिर अरे माई के नु माया बा अरे कृपा करो अरे लइका तोहार कृपा करो लइका तो इका हो कमलेश देहाती जी इका हो व्हाट इज दिस एकरे के कहल जाला डिश ब्रेक। जहां मार द डिश ओ जा रोड के दी चाका ब्लास्ट को लेकिन गाड़ी आगे पीछे ना होई कहते अब वहु से नहीं बुझाता हई ह कुर्ता ओकरा नीचवा हद होती है इहे डिश ब्रेक एकरे के कहल जाला। अब पैसा रुक जाई तनी सा 2 मिनट बैठी हम गावे लागो में बाद लुटावे लागो। ए माई अरे सब है जानेला बेटा खाती माई के नु माया बा आ कृपा करो लइका तो हर करत कुछ नया बा अरे तो सुर ताल के हाल न जानी न जननी दुनियादारी तो कलाकारी ए मता
आके सभा में आजा कब से पुकारे तेरा नाम, आजा कब से पुकारे तेरा नाम, तू आजा। आयल बा बेचारा एगो झाल बजावे जन बेचारा कहल सके आज हमरा घर ही जीवन में नहीं के मिला झालो बजावे के कोई गो टेक्निक होला मर्दा झाल बजाई तो केगा बजाई झालवा तो तबू कलाकारी ए मर्दारी आके सभा में लेकिन तू मर्द वाला टेक्निक से झाल नहीं खा बजावा तहार झाल का बजता का कलाकारी ए मर्दारी आके अरे झाल कहता मुड़ी काट ले हेलो हजारों हजार रुपया पुरस्कार पानी हम और रुपया देला से का होला प्यास लोग तो बगली भरेला और रुपया